नमस्कार, आदाब, सत श्री अकाल मेरे सारे खंड मिट्ठे दोस्तें गी, मित्तरें गी, प्यारें गी, देवियें गी, सज्जनें गी। मित्रो, अ'ऊं हर्ष, हर्ष तुं'दा मित्तर, जिसी पौंदे रौंह्दे म्हेशा छित्तर। ते अज्ज इक बारी परतियै हाजर होई आं तुं'दे सारें अग्गें लेइयै इक होर डोगरी कविता। ते मेद करङ कि मेरी एह् कविता तुसें जरूर पसंद होग। जे पसंद होग ते लाइक, शेयर, कमेंट दब्बियै करेओ और अपने इस वीर दा हौसला जरूर बधाएओ। अज्ज दी मेरी डोगरी कविता दा नांऽ ऐ फ्रूटी। एह् कविता में पैह्लें बी सनाई चुके दा आं और इसी बड़ा ज़्यादा प्यार तुसें दित्ता। ते कुछ मेरे मित्तरें दे कमेंट आए दे कि इस कविता गी दोबारा साढ़े अग्गें पेश करो। ते आओ फ्ही सुनचै डोगरी कविता फ्रूटी। हे गल्ल चालियें जंदी मुक्की, पींदे पींदे लैंदी चुक्की, पानी पाओ जां पियो सुक्की, पीड़ ढिड्डै दी जंदी चुक्की। काला रंग ते काला ढंग, लग्गै जि'यां मिट्ठी खंड, कुत्थै गे ओह् सोह्ने नंद, फ्रूटी जदूं दी होई बंद, फ्रूटी जदूं दी होई बंद। बड्डी पियो जां पियो लौह्की, पियै होनी निग्गर चौकी। बड्डी पियो जां पियो लौह्की, पियै होनी निग्गर चौकी। गल्ल कुसै ने जेकर टोकी, जान छड़ानी किन्ना सौखी। पियै लम्मे रौह्ना पेदे, पियै लम्मे रौह्ना पेदे, धुप्प लग्गै ना लग्गै ठंड। कुत्थै गे ओह् सोह्ने नंद, फ्रूटी जदूं दी होई बंद, फ्रूटी जदूं दी होई बंद। धाम धूनी जां होऐ ठाका, कड्ढना इस शैल कड़ाका, भुक्ख लग्गै ना लग्गै फाका, खु'ल्ला मनै दा सारा झाका। मासा मासा घुट्टे घुट्टे, मासा मासा लानी चुस्की, घुट्टे घुट्टे पौनी ठंड। कुत्थै गे ओह् सोह्ने नंद, फ्रूटी जदूं दी होई बंद, फ्रूटी जदूं दी होई बंद। कदें कदें ते में मी पींदा, कदें कदें ते में मी पींदा, पियै दुख दिलै दे सींदा। इस्सै बेड़ी लाइयो बन्ने, हल्ली तोड़ी तां गै जींदा। हून निं बचदा सेही होंदा, हून निं बचदा सेही होंदा, दंदे कन्नै बज्जन दंद। कुत्थै गे ओह् सोह्ने नंद, फ्रूटी जदूं दी होई बंद, फ्रूटी जदूं दी होई बंद।